तो से खन का होला कर जवाब हुए उमन अथी है कि हुए दोसर मन कर अथी गलत अथी पड़े तो उमन अलग तरीका से उनके फिर से गुमराह करे। तो हमें चाहिए कि हमार एक छोटे सा कोशिश है कि हमें सदान जे भी जैत गोष्ठियाँ हैं उनके एकजुट करे कर है नहीं। और आज सदान हमार समाज इतने बड़का है, लेकिन आज हमें होते हुए सदान जैत गोष्ठी अलग अलग उमन के पते न खे। वही हमार सदान जैत गोष्ठी मन के दोसर सामाजिक संगठन लीडर मन खूब इस्तेमाल करत है। आज हमार सदान में बड़े बड़े जैसे कि वीर स्वतंत्र सेनानी मना है, जैसे कि बख्तर से मुंडल सिंह मना है, ठाकुर ई सब है, अति सहदेव मना है। तो ई मन के हमें नहीं जाने, हमके कहले कि एक तरफा देखा है। और जे भी हमार जे सदान जैत कर अलग अलग, चाहे हमार रौतिया जैत कर हो, चाहे ग्वाला हो, चाहे जे भी हो, घासी हो, तो इकर जो लीडर मन रहा है ऊ मन सही चीज़ हो सके ऊ मन खुदे नहीं जानत रहे या जानत रहे तो ऊ मन का हो सके ऊ मन के पक्ष लेके ऊ मन के कुछ अपन निजी स्वार्थ लाभ ले ऊ मन अपन जैत समाज के जागरूक सही जानकारी दे के जागरूक कर दी सकला। तो यही कारण है कि हमें देख ली कि नहीं अब हमके उतरे के लगे, हमके जमीन स्तर पर जाए के जितना कोशिश हो हमके बुझाए के कोशिश करब, जे बुझबाएँ समझबाएँ से अच्छे बात है कि अगर हमारे अथी बात से है नहीं, बाकी तो अलग बात है कि। और रही गया टार्जन कहाँ गया? वो बैठ। तो यही बात है कि तो टार्जन मन भी आगे काफ़ी जात रहे हैं दोसर सामाजिक संगठन में। हाँ, तो ये सब मतलब कि हमारा आदमी तथ्य देखिए कहन है तथ्य चीज के नहीं खोजेगा, भीड़ जाते हमारा आदमी चल जाए। तो तथ्य चीज हमें जाने जब हमारा आदमी अंधाधुन चल जाए ना भीड़ बनाए के कोनो मुद्दा उ मन एक तो देखें कि कोनो एक ऐसे मुद्दा है लेकिन हमारा आदमी के भीड़ बनाए के लेके सबके समय, लेकिन हमारा आदमी ऊपरे से का चलत है मन से नहीं जाने, लेकिन ऊपरे से का चलत नहीं चलत ऐसे कि हमें जाने तो हमके तकलीफ लागेगा कि हमारा आदमी ये सही जागरूकता का दरकार है नहीं। तो हमें चाहिए कि हमारे जतई भी सदान जो गोष्ठियाँ हैं हमारे सदान समाज का जे भी, चाहे रौतिया हो, झोरा हो, गोसाई हो, राजपूत हो, है नहीं, तेली हो, ब्राह्मण हो, है कुम्हार हो, वो चाहे जे भी हो, भले छोट बड़ में आही, लेकिन हमें अगर एकजुट हुई के जा तो हमार जो अस्तित्व हेराए जा है बंगाल में सैकड़ों साल से, लेकिन उनके ब्रिटिश मन लिख है हमरो बारे लिख कि जब सौदर्न बिहार रहे मतलब दक्षिणी बिहार रहे, मध्य प्रदेश रहे, वहाँ से जब आए तो दो संप्रदाय आए, एक आदिवासी संप्रदाय, एक सदान संप्रदाय। तो सदान डर रहे पर हमें भी आए पर हमार अस्तित्व ना के, तो हमें चाहिए कि हमें सब एकजुट हुई के जितने भी है सदान समाज के जो भी सदान एक गोष्ठियाँ है, हमें कोशिश कर रहे थे कि सबके एकजुट करे कर। और हमार जे भी आज हमें पिछड़ापन में आई, गरीबी में आई, हमार छोड़ा मान सुख सुविधा ना के कोनो सरकारी सरकार बट से काले कि हमें अपने के दोसर मान के चलत है कि दोसर जे कि भुलाई जाए हमें के ही हमें अपने के दोसर मान के चलत ही। जब सरकार सरकार फिर भी यही चीज़ दिखाई दिया है कि चाय बागान मतलब एक संप्रदाय विशेष, लेकिन यहाँ उसे बात ना की। चाय बागान में तो बहुत जैत समाज रहे पर उ मन चाहें कि एक संप्रदाय विशेष उ मन अपन ले खाली प्रमोट करे चाहे, उ मन इकर आगे बहुत बड़े उ मन कर हो सके कोनो प्लानिंग है कि उ मन अलग कोनो डिमांड करे चाहे ना, लेकिन हमें नहीं जानैया पीछे पीछे उ मन के भीड़ बनाए के जात ही। सबसे बड़े बात भीड़ बना कर भी कारण है कि हमार सदान मन कर मातृभाषा के उमन इस्तेमाल करें, जेके अगर आसान भाषा में कहल से भाषाई राजनीति कहल जाए, जेके भाषा के आधार बनाए के मन राजनीति कर। तो हमें चाहे कि हमार जो सदान जो गोष्ठी है तो जितना ही पिछड़ापन है हमारा अपन सही जो भाषा का रूप है वो हेराए जाते, हमार जो सदानी संस्कृति है वो हेराए जाते। आई करम हो, करम के उमन अपन खाली बता है, करम तो हमो मनैला। जैसे कि आसाम में जे बिहू पर हुआ आसाम का सब दुयो संप्रदाय मनाएला, जे जातीय समुदाय और जनजातीय समुदाय से लेके छोटा नागपुर कर करम जितिया ये सब जातीय समुदाय भी मना जनजातीय समुदाय। यानी कि ट्राइबल भी मनाएला, हमार सदान मन भी, लेकिन उमन हर चीज़ के अपन उमन अपन नाम देवे के चाहे हमार धरोहर संपत्ति के। हमरे लेके मुड़ चलत। यही बात है। हमरे लेके। हाँ। हमरे लेके चलत। हाँ, तो यही चीज आज हमार ऐसा ना है कि हमार सरकार की हमार कोनो अस्तित्व ना की। काले कि उ मन ऐसन वातावरण अथी बनाए चुक है कि यहाँ सब हमें मतलब ट्राइबल खलिया है, वहाँ से जे आवे सब ट्राइबल। तो ऐसा कोनो बात ना की। उड़िया मन भी तो आ है। आ है। उड़िया मन भी आ है, बहुत चाय बगान वाले बिहारियों मना है। हाँ, तो सब कुछ है। हाँ, सब आ है, लेकिन वो मन सिर्फ अपन अपने जे आइडेंटिटी पहचान है, वो मन सिर्फ अपन पहचान की ही सरकार ठिन आगे रखे बड़ा चालाकी से। तो हमें चालाकी चाहिए करे कि नहीं सब। हमें जो गुमनाम में आई हमार सब चीज़, हमार धरोहर संपत्ति, हमार भाषा संस्कृति, हमार असल मालिक हमें, पर हमार सरकार की कोनो पहचान नहीं। तो हमें चाहिए कि आई हमें उस चीज़ के कोशिश करके झारखंड वाला से जुड़ के हमें चाहिए लाऊ मन भी कहें कि नहीं, मतलब करे के लागी सरकार तक अपन बात रखे के लागी। तो हमें चाहे कि जितने भी हमारे सदान रहित गोष्ठी हैं, सबके एकजुट करके हमारा इस पिछड़ापन का हमें सरकार के बता कि हमार आदमी मन, हमार समाज, हमार सदान रहित गोष्ठी है कैसे पिछड़ापन में है। आज आदिवासी मन से भी बदतर हाल में हमार सदान रहित गोष्ठी मना है नहीं। आज जैसे हमारा आदमी भूल से कहें कि हमें आदिवासी जाए कि कोनो ब्लॉक ऑफिस में जाए के कहा कि हमें आदिवासी की तो आदिवासी सर्टिफिकेट बनाए के दो, वो मन पूछबे तो कौन जाइत करे? पता नहीं। हाँ, तो बताए तो मैं को तेली, मैं को ग्वाला, मैं रहती वो कही तो ना लगी। ना लगे। तो हमारा आदमी धोखा में आए कि हमें के ही के हमें जानबे नहीं करे थे कि के। तो ये चीज़ है कि हमें चाहिए कि हमें हमार स्थिति परिस्थिति हमार हर चीज़ के सरकार के पक्ष राखब, जे कि हमारे लिए भी हर चीज़ हुई। हमें भी चाहिए कि हमार सदान मन ले, सदान समाज ले, सदान समाज में जितने भी सदान रहित गोष्ठी आवे वो सबकर ले एक सदान विकास बोर्ड हो, है नहीं? सदान हमार संस्कृति भाषा संस्कृति संरक्षण ले सदान भाषा संस्कृति संरक्षण बोर्ड हमें ये सब। तो हमें चाहिए कि हम हो डिमांड करब सरकार के राखब। तो यही चीज़ है कि आज हमें वही छोटे छोटे जो अथी बात है वही सब लेके हमें आई और हमें कोशिश कर थी कि हमार जते भी आए बात हमें पहुँचा, अपन विचार पहुँचा, जे चीज़ आज तक शायद केहू नहीं रही थे सके राखे के कोशिश करब। अब बाकी है नहीं। तो यही चीज़ है। तो हमें चाहिए कि हमारे जे भी आए तो सब रोवे मन खुद विचार करब ई चीज़ की, कभी चिंतन मंथन करब कि का होते का नहीं होते। आज जैसे जमीन जमीन अथी लेके जाते हैं तो वहाँ भी अलग उमन सिर्फ अपन बात करे, उमन अपन बात करें, अपन चीज़ के प्रमोट करत हैं। और हमार जैसे कि हमार सदान समाज में जैसे कि वो खुद हमार रोतिया मन है का, जैसे बख्तर साहिब, मुंडल सिंह, ये मन वीर शहीद मन है का, तो हमें वो चीज़ के आगे रख, वो मन अपन रखा है तो हमें अपन रखब। हाँ, लेकिन वो मन हमार आदमी के भी संगे कोनो एक मुद्दा भावनात्मक रूप से जो सेंटिमेंट तरीका से अरे हमारा आदमी खाते, अरे चला वह बात होते वह बात ऊपरे वो मन अलग बात रखते, सिर्फ अपन नहीं रखते। हाँ, ये चीज़ है। हमारा आदमी बहुत आधार में हेरा है, लेकिन जागरूकता सही जानकारी का अभाव है। तो हमें चाह यही सब कोशिश कर रहे थे कि छोटी छोटी जानकारी है जो हमें जाने भीतरे कर बात भीतरे कर बात बात हो के हमें आम जन तक हमारा आदमी तक कैसे कोशिश कर रहे हैं। ये सब चीज़ है। तो बकरा का कहूँ ये सब छोटे छोटे चीज़ है। नहीं तो हमें छोटका भी बैठी हमें कोशिश करब चिंतन मंथन करब। ठीक, अच्छे बात कर रहे बड़ी सुना दे कोनो बात। हाँ, तो यही बात है कि आगे अगर रोरे मन खुद चिंतन मंथन करब तो इस यही सब चीज़ है। तो जैसे कि हमें आगे भी व्यूअर्स भी हमें छोटे छोटे ये सब अथी बैठ के उनकी करा थी हालांकि है नहीं, हालांकि हमारा आदमी तक सही जानकारी पुगाए पड़े उमन बहुत अच्छी से जाने। जैसे एक मंत्री रहे तो उनका से बात होलक तो उ बात के कहलक कि आप लोग अपने लोगों को जाइए समझाइए और सामने आइए उठकर, तभी आप लोग का कुछ सुधार होगा, है नहीं? आप लोग दब गए हैं, आप लोग को दबाया गया है और इकर में भी कुछ अपने आदमी मना है वो मन कर साथ दे साथ दे। हाँ, दोसर समाज संगठन लीडर मन हमारा आदमी अपन आदमी के गुमराह करना क्या, लेकिन दोसर आएगी तो ठगे नहीं सकी, अपने आदमी ठगे ना। तो यही सब चीज़ है। तो हमें पक्ष रखे की कोशिश कर ली, तो जे ऊपरे आहे से मन भी कहें कि पक्ष रखल से नहीं हुई, अपन पहले अपन आदमी मन भी तो जागरूक है पड़ी। हाँ, तब जब सरकार खोजी कि कहाँ है तो हो रहा, तो हमके दिखाई भी तो लगी। दिखाई पड़ी संख्या हाँ, है। हाँ, हमारा आदमी आए कि हमारा आदमी भी आए, जे जेकर ले हमें बात करत थी, जेकर ले हमें पक्ष रखत थी सरकार थी या रखत।